कै एक बारणी दिखाओगी, कोई टूक मिलेगा कोनी? चुपका कोन चाल्या जांदा तेरे पै, क्यों जाता रहे, हैं? सांझ नै खा के कोन सोया था, अक भूखा सोया था, टाबरां की ढाल जमा ए। आगै नै हो ले, चाल, कोई टुकड़ा मिलेगा तो। मैं तो चालू ए हूँ, तेरे पै चुप कोन रहा जांदा। आगै देख ले, नाली है। दिखै सै मन्नै नाली। तू तो मेरे कानी देखण लाग रहा, तळै पैर धस गया होंदा। हाँ, धस गया होंदा। एक तो गाल में है ना, चुप रहा कर, भीतर जाके भी बात बतळा सकै। लोगां नै ना बेरा न तो बेरा पाड़ दे, भाई ये जगह जगह रोटी खांदे हांडै भी। तैं लक्षण इसे कर राखे सैं। चुप हो जा, सुण लेगी बाबू। अरे ओ, ये जराबे पहर के चल्या जाऊं, जूते मिलेंगे कि नहीं? समाई भी करणी होवै, ल्याण लाग री टोह के। कौन सी कूण में गेर राखे, कौन सी कूण में गेर राखे, बता। अपणे जूते तो न्यूए रहा करैं। क्यों रहा करै? कितनी बार समझा दिया भी एक जगह काढ दिया कर जूते, बुरशट किते बगा दे, पैंट किते बगा दे, तेरे गेल्यां गेल्यां हांडी जाऊं चुगदी। तन्नै भी दूं के ल्या इस तरह ने जूते? ना, ना। ओ गाड़ी एक्सप्रेस, डट जा, डाट लेगा तन्नै। ये के हो गया ये? न्यू क्यों आई मेरे मांह पड़न नै, भाज कै आई है? और के, तो उड़ै ठा के सीधी रसोई में बड़न आ रही है। किमे काम हो तो मन्नै पूछ ले, पैर तो देख ले तेरे दलदल के। आए माँ, थमनै मुकार आ जाए के? आज कै दिनां में, कै पाछी थी पकोड़े बणाए थे, उन्नै तू जीम दिए। हाँ, खुआऊंगी इसनै, न्यारे घर न्यारे बारणे, मैं क्यों बणा के देऊंगी? और दो और हैं, बणवा लेगी उड़ै जाके नै, तनखा तो उनका भब्बा फूक दे दोनों लोग लुगाई। अरे, या के बोलण लाग रही है? उदन बंड्या सब किमे, उदन तो ये बात कोनी होई थी भाई, उदन तो न्यू होया था भाई, थारा जी करै उड़ै रोटी खाइयो। तो उरै क्यों आई है? तेरी बहू नै रोटी पोई कोनी आज? अरे, क्यां तै कोन चुप करदा इसनै? इब रोटियां पे भी रोळा आया करेगा के? एक बात सुण ले मन्नै, नौकरी पे जाणा है। तो बिक जा, रोटी तो इसनै बणाणी बेटा, मैं तन्नै कोनी कहंदी। ओ तू सवेरे सवेरे आके का कहिया करण लाग रही उरै? बाळक हो के तम, सवेरे उठदी चरण कानी भाज ले हैं। अरे बेटा, भूख तो लाग है, तमनै कोन लागदी? तू भूखा जाएगा, तन्नै भी तो किमे खाया पिया होगा। तो भूख लाग्गै नी, तो ये हाथ राखे, पो ले अर खा ले। आए, तीन तीन बहू, मैं रोटी पोऊंगी अर खाऊंगी, कही रे बेटा, ना आवै शर्म? देख, इतनी शर्म आंदी हो चाहे ना आंदी हो, लेकिन मैं हक की बात करूंगा। आज मन्नै मेरी जिद करके ना वो पकोड़े बणवाए, रोटी बणे कोनी रही। अर पकोड़े तू खाओगी तन्नै जाएंगे सेध में माँ। मन्नै कुछ कोनी सेधा, ना डॉक्टर नाट रह्या, क्यां तै सेध जाएंगे, पहली भी खाया करदी, मैं आज भी खा लूंगी। डॉक्टर कोन नाट रह्या नी, तो वो बणाण तै भी कोनी नाटै कोई भी। तेरे घर नै जा, बणा अर खा किमे भी। घर मन्नै न्यारा बसा राख्या के? अरे क्यां तै कोनी इसका उठ मारे? क्यों? अरे वो दो रुपये तो कटण लाग रे, तू म्हारै सर रही। ले, दो रै का के मतलब है? तमनै खुआ दी इसी हवा खुआऊंगे, इब गाम में खाण जावां के? अक थाळी में धर ल्यां बासण? अरे तो उरा ना, मन्नै करण दे बात। हाय माँ, मैं तो उस दिन तो कहूँ था जाई थी, वो टूम अर 5-7 मण दाणे मेरे कानी फालतू गिरवा दे, रोटी खाए जांदे था मैं, मैं के नाटूं था। तू किमे घणा लाडला कोन था, मन्नै तीनों बहू और तीनों बेटे बरोबर थे, मन्नै बरोबर का बांट के दे दिया था, दाणे भी और जो कुछ था घर में वो सारा। अरे वो बड़णी असार जा रही है, नी मैं क्यां नै आऊं थी थारे धोरै, वा मन्नै आणे कोन दे, सवेरे रोटी बणा दे है तेरे बाबू की अर मेरे खातर। वा तो तीसरे दिन जाओगी, इस बात का हमनै ठेका कोनी रखा, क्यों जी? हाँ, उसकी तो तारीख पड़ै उड़ै। ले, तारीख पड़ै, बोलै भूंडा, उसकी माँ की आसंग कोनी, मिलण जा रही है, अरे बीमारी में जावै नी। हाँ तो कोई बात कोनी, मैं हाथ जोड़ूं, तेरे पाँव पकड़वा ले, जा। हम तो सब तै छोटे हैं, म्हारे कानी तो आण का हक भी कोनी बणता। एक और रहगी थी बीच में, उड़ै क्यों नी गई तू? छोटे बहू बेटां कानी तो माँ बाप लुभ्या करै हैं, म्हारा ले म्हारा ही खावैं हैं। अरे तू तो एक बात बता, रोटियां ही तो तन्नै गिणा दी, एक आधा दिन तनखा दे दे कर मन्नै। एक खुआ दिए पूड़े, कोई नहीं। हाँ, ओए, पकोड़े खा लिया थोड़ी ही। ये पकोड़े खा ले, सारा दिमाग खराब कर दिया सवेरे पहली। अरे गंठा जोड़ दूंगा, ये भीतर मर ले, तन्नै कोन बेरा इनका। तो लंबी लिया बाहर, के जरूरत थी, मैं भी चली जाऊं लिकड़ के। पल्ला तो तू पकड़ रही थी। पूरा मुंह उठा के ना, मेरा क्यूकर मुकार हो जाए हिंदी तो, कुत्ते की नाक ले रे मन दिक्कत है। थोड़ी लिया। खा आई पकौड़े? फिर के करूं भी, कह्या तो था रोटी बणा दे। के करूं? लड़न लागे। गली का कुत्ता भी किसे बारणा आगे बिक जा ना, उसनै टूक मिल जा सै, तो उसतै भी टूक टेर बणा दिए। तो के फूकूं इननै? क्यों? फूकूं क्यों? किल्ले चार आवैं थे, दो राख अर दो दे रे। साले आप कमा के खावां रे। तो के छाती पर धर के ले जाणा था, फेर भी इनने के रहणे थे। पहली मन्नै न्यू सोच्या, मखा पहली दे द्यां इनके खुटड़े, मखा ढंग तै रोटी दे दिया करेंगे। मैं तमनै साबत गाम में टोह आया, आड़ै बैठे सो, बता। के हो गया? के हो गया के, तमनै कोनी बेरा? ना। और तनख्वाह मिली थी? कड़ै है? तनख्वाह मिली थी? अणकी तो तनख्वाह पै जाड़ पड़े। तू न्यू बता, टूक तो हमनै सही कोनी, अर तनख्वाह दी जावां तमनै, हैं? तो पहलां तनख्वाह तो बताओ, तनख्वाह देओगे हाथ में दे तो, या बात खुली थी उस दिन, जिन्नै वा पेंशन मिलेगी ना, रोटी वे देंगे। अरे अच्छा, भाई। नहीं तो रोटी कोन द्यो माँ बाप नै, हैं? ओ भाई, मेरी सुणेगा? तनख्वाह की तो न्यू खुली थी, म्हारा जी करेगा ना उसनै द्यांगे, अर रोटी भी न्यू खुली थी, जी करेगा ओड़ै खावांगे। इब तो हमें करण लाग गया आनाकानी, जणू फलाणा का खा ले, उसका खा ले। ठीक सै तो, इब म्हारा जी करेगा तो हम रोटी दे द्यांगे। अर वो मेरा मामा जगदीश है, जीवै जागै सै, उस दिन है ना, ये सारी बात बीच में खुली थी। अब जो सुथरी रोटी देवै, उसनै पेंशन दे दियो। देख ले रांड, ये तेरा कारण सुणने पड़े हैं इनके बोल मन्नै। ले, मेरा कारण के? मैं सिखाऊं इननै? तो हमनै के गलत कही है? अच्छा, को उल्टे काम तम ही करो अर फेर बुराई म्हारै सर है। हम ही क्यां के उल्टे कर दिए? और के, पिलसण कड़ै है वा? अरे, इसका मतलब तो माँ बाप आच्छे कोन लागदे, पिलसणे आच्छी लागै, पिलसणे खातर रख राख्या। इब ये 5 दिन म्हारै टिक्कड़ खाए, वे किसनै दिए थे? अरे तन्नै कोड कोड कर दिया हमें टिक्कड़ खुआ खुआ, जिद कड़ै गया था तू? तो तामी भी तो करे होगे बड़े। अरे। म्हारे दादा दादी नै। मेरी बात सुण ले, यो नूहां का गू इब लग कोन लिकड़्या है, अर तू तो सारे तै घणा बीमार रह्या करदा, कोई भी अस्पताल कोन छोड़्या, हांसी, हिसार, उकलाना, बरवाला, कद्दे भी ठीक कोन रह्या तू, इब तन्नै बात आवै है। देश करै सै देश खातर, तमनै किमे न्यारा कोन कर्या। अरे मन्नै नू बता द्यो, पेंशन के 6000 रुपये आवै हैं, 100-200 वाली बात कोनी। अरे एक बात सुण ले बाबू, इबकल जो आगे पेंशन आवैगी ना, वा मन्नै देवैगा, जद पूरे महीने रोटी खुआऊंगा, नहीं आपणा तो कोई आस ना राखिए। अरे तू चल्या जा, मेरी आंख्यां दूर हो जा, खा राखे सैं तेरे टूक मैं। तू के खुआओगा भाई? रोटी दूभर लागण लागी तमनै। 6000 में रसोई का पूरा महीना का सामान आ जाओगा, म्हारला पीस्यां का सामान आ, खाओ तो गे तामे। अच्छा, मामी किमे न्यारा खावांगे। अरे चल्या जा, काली चाम आला, तू भीतर का भी काला, सब तै गंदा लिकड़्या तू तो। फिर खा ल्यो मंडे, यही बात सै। चल्या जा, चल्या जा। मेरे कानी टोका साहब, मैं इतने पीसे धरया करो हाथ पे। पीसे धरया करो। ऊपर तो पड़ेंगी रोटी। दूं के चेक काट की तो नहीं बे। तू एक, भीतर दे ले जा। एक तो इन बालकां नै भूंडा ना बोल्या कर, सुण ग्या? अरे और ये प्रसाद बांटूं के इसकी? हाँ, तो बांटूंगे। इसनै तो पीसे दिखे सैं। दिखे हैं, सारयां नै दिखे हैं। कौन सा घाट कोन घालदा अपनी आई में? कोई बात नहीं, आ जा उसका खावांगे, उसे दो। चाहे उसका खावांगे, क्यों ही वा खुआओगी। है मैडम, के ले आई आज, झोले भर रही है जमा। ए किम्मे ना, तो पैरण नै सूट साट ना रह रहे थे, दो चार सूट लेके मेरे घर का सामान ले आई हूँ। ये तो ले आवेगी, पेंशन जो हाथ में आ गई। पेंशन तो बेबे जो घर खुआओगा वो पेंशन लेगा, वा तू ले ले। तू घर खुआण की बात करे है, टाइम पै उन्नै टिकड़े तो दे दे, दर दर की ठोकर खांदे हांडैं वो। मेरी बात सुण, टाइम पे सारा सौदा मिले है, और जे किसी की नीत हराम हो रही हो ना, तो कुछ नहीं कर सकते। सुण गी, उनकी तो आदत खराब हो रही है। आदत उनकी कोनी, आदत तो तेरी खराब हो रही सै। रपिये तो तू जीम जा, रोटी खाण म्हारै आवै। सारा सब किम्मे टाइम पे मिले है, और जे नुए किसी नै गू खाण की आदत हो रही हो ना, तो हांडेंगे। हाय, कम तै कम बोलण का लक्षण तो ले ले। जब ना दिखी, जब नू हाथ फैलाओ थे, सारे में पहला हाथ तन्ने फैलाए थे, अक सारे रुपये मेरे तै दे दे। मेरी बात सुण, सबनै बराबर का मिल रहा है, जो किम्मे मिल रहा है घर में हिस्सा, ठीक है? माँ बाप थारे भी हैं, थम दे दो रोटी, थारे के गोड्यां में पाणी पड़ रहा है। और मेरी बात सुण, घणी गली में खड़ी होकर चबोड़ काटण की जरूरत कोनी, सुण गी नै? आई है दादी, जणू तो आपनै तो बहनी के करके भूल रही है। शर्म तो जमा ए कोनी आंदी। एक तो रपिये खावै है और ऊपर तै बेचारां तै रोटी भी ना देते घाल कै नै। ताले कानी बार बार देखे, यो के आप तक खुलेगा, ये तो खोलेगी जब खुलेगा, है कि ना? ये बुआ के बेरा कोई आओगी, तैं बरूंद माटी करवा दी मेरी, एक गाल में बिठा दिया। तो आण आली हो रही है, बस का टेम हो रहा है, इसे बस में आवेगी, कर ले समाई। के समाई कर ल्यूं, के बेरा वा इस बस में आवे ना आवे। ले, वा आ ए गई। ले बेटा। एक बात तो है, शर्म तो ना रह रही थारे। अरे, शर्म की के बात है ममता, बाट देखां थे तेरी। अरे मेरी तो बाट देखो थे, बाट मैं भी देखूं थी उस दिन, न्यारे होए उस दिन अच्छी भली रोई थी। हिस्सा ना बराबर का बांटो, आज आ गया के तेरा हिस्सा काम, हैं? हांडे उनका रोटियां खातर भटक दी, दे दिए के कोई सिया ना गुलगुले? ये तो ये बात भीतर बैठ के हो जाएंगी ममता, आ जा, ताला खोल। भीतर की कह, मेरी गली में जात तारी है उसने। राह में फेट ली तने? ना, फेट ली, चा पाणी प्याई है, राजी खुशी की पूछी है, हैं? थारे बरगे माँ बाप हो तो जरूरत कोनी दुश्मनां की तमने। ले, सुण ले, पिलसण ले आए थे, वा इसने दे दी ल्या के, बैग भरी हांडै सै। अर बात भी हम ही सुणां दो। कोई बात कोनी स्याणा, आपां सुणन के बणा राखे हां, अर आपणे कह दिया करें हैं, या के और किसे ने कहवै है, सासू सुसरे हैं इसके। तम लक्षणां के हिसाब तै तो मेरे लागदे नी किम्मे भी। दो दिन घर तै बाहर के गई, सारा डुंडी पिटवा दी, टाइम पे रोटी कोनी देंदी, इनका तो कोई सहारा कोनी। अरे तड़कै नै मर ज्योगे ना, मां में फूकांगे, पड़ोसी नै आग लगा के जावां थारे। सुण ले, तू रोटियां की बाट देखै सै या फूकण की तैयारी कर रही सै? सारी बात दिल पे कोनी लिया करें, कह दिया कर। आज मैं तो ताला खोल बेटे। दिल पे तो मेरे लाग रही है, जिसा मेरा गली में जुलूस काढ़्या है, थम तो बिक ज्यो मुंह ठा ठा के लोगां के। जुलूस आप ही काढ़्या इसके, इनकी दुराणी जुठाणियां की लड़ाई। थारे कारण होई, ये उसकी क्या औकात थी, वा इतनी बोल ज्या। ए, हमने किमे कोनी कह्या, वा तो ऊए भरी बैठी है। अरे हमें क्यों कहवांगे, ना तेरी कहवां, ना उसकी कहवां, हमने तो हम सारी एक सी हो। इसे भले छो कोनी था मैं, पो के खा सकै थी ने, किमे घर का सामान गेल्यां ना लेके जा रही थी। और अच्छा भला बेरा कि इस ताले की दो चाबी है, दूसरी चाबी वा धरी थी आला में, काढ़ी कोनी गई तेरे पै। बेटी, बेरा हमने सारा था, फेर हालात इसे हो रहे सैं, हम तो भीतर बड़न के भी चोर हो रहे सां। हाँ, तम इस गाल में लिकड़न के चोर होगे। इब ढूंढ ढूंढ के ताला लग गया था, ताला मार के तमने भी तरला में गेर दूंगी। ममता, सारी बातां छोड़, तेरी माँ ठीक थी के? मरगी मेरी माँ, जाइए तेरा अम्मी पे। नू क्यां तै बोलै बैरण, मेरी तो चौधर है, आ जा। ले बता, कितनी देर का बैठा है, इसने पूछ ल्यूं। बाबू, दूध ल्या द्यूं? उठ जा, गहरी नींद आगी दिखे। बाबू, दूध पिएगा? खड़ा हो, खड़ा हो ले, खड़ा हो ले। अरे ओ पागल रांडे। के हो गया? के यू? के बात? तन्ने दिखता कोनी? यो छोटा बाबू है। ओ एक बूढ़ा बाबू तो मेरे काबू कोनी आंदा, इसने और बाबू बना दे। क्यों खाण नै हो रहा है, हैं? आराम तै भी बोल सकै है। मैं आराम तै बोलूं हूँ। थोड़ा सा दूध पिवायो, छोटी सी रोटी खावे, बता के तो, ओ, ओए। मारे ना इसकै लात। बहुत मुश्किल तै ले आई हूँ रे, तन्ने मेरा कुरड़ी पे आला पड़्या था, तू रे इसका क्या आला? अरे, यो जानवरां की गौशाला है के? मसां तो सुखाए, देख कितनी शांति तै मुंह ऊपर नै करके सुत्या है। के सुथरा लागे बेचारा। ए, देख कितना सुथरा लागे बेचारा। अर लोग की कोए चिंता ए कोनी। अक आज बखत तै कुकर आ गया, के दिक्कत होगी? तो बता दे नहीं फिर, भौंकण लाग रहा तो इतना। के हो गया? कोनी उसका गेल्यां, मैडम डी गेल्यां जूतबाजी है, मेरा बैग बुग छोड़्या मैं उड़ै। तू बैग गेल्यां के दुश्मनाई थी, बैग तो चक ल्यावा रे, अर क्यों जूत बजाया तने? अरे मेरी सुसरी 20,000 पोली देवै है, अर काम करवाओ 40,000 का, कुकर पार पड़ेगी? मैं न्यू कहूँ, तेरी नौकरी तै यो घर चाल रहा है, खामखां की दुश्मनाई नहीं करनी चाहिए। अर बड्डी है वा तेरे तै, एक दो कह दे तो सुन लिया कर। असल में तो एक बात बताऊं के, जिस काम धाम में लुगाई के हाथ में पावर आ जाएगी ना, तो वा तो भाई काम चालण ही कोनी दे। लुगाइयां बिना कोई घर कोनी बसदा। घर की बात कोनी करना मैं, मैं बिजनेस की अर बाहर उठ बैठ की बात करूँ। फोर जाओ तम घर तै लिकड़ दिए। यो कौन सा मतलब है? ये मेरे गेल्यां भी घुलैगा के? सिखा दिया मैं तुझे एक नै। तो तू कईयां कै तले काम करेगा जो एक नै छिका दिया? मैं बकवास करने की मेरे गेल्यां जरूरत नहीं है। हाँ, साले के गेर गेड़ा कूणों मारूंगा बांगड़। सुने, इसने दबा दे दे, नरी खाज लाग रही इनकै, हांडै गेड़ा सारा गात नै पाड़ दी। किमे कोनी होंदा, बेरा नी कोई जी जिंदा और दिख जो, भड़क जाएगा। तने घर तै काढां तो कोई। तू जिंदावर थोड़ी है के? घणा नी बोल जाएगा, ठीक सै, जिन पैरां आया नी, उसे पैरां उल्टा चले जा उड़ै। तनख्वाह मिलेगी उड़ै तै, काम करेगा तो। कोनी जाऊं उड़ै। तो और क्या करेगा तू? छाती फूका। और बतेरे काम सैं, तेरे बाप कै गया हूँ मैं कट्टा लेके दाने मांगने? चले जाएगा, जै न्यू हाल रह गया तो घर का। हाँ, खुद तो टाइम पास करेगी, घिया बेच के ना साले म्हारी रीस करेंगे। अगर होले खड़ी हो थोड़ी ही। मैं न्यू कहूँ, फालतू ना बोल्या कर, ठीक सै? मेरा बाबू किमे करदा हो, किमे ना करदा हो, उस बात तै तने के लेणा देणा? तने छोरी दे दी, घर बसा तेरा। मेरा जुकाम हो रहा है, तू चाय की घूंट बना दी तो बना ले। वो मेरे ही बरगी सै, कड़ै देखण लाग रहा झांक झांक कै, पड़ जाएगा। तू भी देख ले, तेरे ही वर्गी है नी। इब कुरड़ी में अर तेरे में कोई फर्क कोनी नी। पहला तो मन्ने नू बता दे, ये घर की पछेत में राख गेरण की किसने कही थी? जिसका प्लाट सै ना, वो गेर के जावे सै, और कोई ना आंदा अड़ै गेरण, ना मैं गेरदी रे। अरे भला हो जा, यो एड्डा बड़ा प्लाट छोड़ के अपनी कांध पै आवैगी इसने उरै गेरण नै, हैं? क्यों? अगला की जब भीत कै भीत लागै तो किमे भी कर सकै। घणी स्याणी मत बणै, ये तेरे पूले फूक्योड़े हैं उरै। मैं किसनै फूक फूक कै गेरूं हूँ याड़ै? मन्नै फूक दे। ये तेरी राम कहाणी तो नुए चालेंगी। मेरे भाई का ब्याह नै 10 दिन रह गए, याद सै के कोन्या सै? मन्नै ओड़ै भात भरण कोनी जाणा जो मैं याद रखूंगा। तेरै भात की जरूरत कोनी है, मन्नै जरूरत सै 10,000 रुपया की। मन्नै दे दे 10,000 रुपये, और वो टूम ल्या के दे दे तेरी माँ आली, मैं पहर के नै जांगी। अरे मन्नै के बेरा टूमां का, माँ धोरै जा अर ल्या। मैं ना जाऊं उस घर में, तन्नै बेरा कोनी के, तेरी भाभी ममता रहै उस घर में, फेर जूत बाजेगा मेरा ओड़ै जांदे ही। फेर तन्नै उसकै के मुंह माथा लागणा जरूरी है? टूम माँ पै लेणी है, सीधी माँ तै जाके बात करिए। समझ इब भी कोनी रह्या मैं के कहणा चाहूँ सूं। दरवाजा खुलेगा और दर्शन उसके होंगे, मेरा दिमाग खराब होगा। तू गेट में खड़ी होके रुक्का मार दिए माँ का, अर असल में तो बाबू तन्नै बाहर बैठ्या पावैगा। तू बाबू नै कह दिए, ल्याओ म्हारी वे टूम देओ, ब्याह में पहर के जाणी है मन्नै। हाँ, और वहाँ आसानी तै दे देंगे काढ़ के। अरे मैं न्यू कहूँ बुआ नै गड्ड दी होगी। फेर तन्नै उस तै किमे कहणा जरूरी है के? लाग रही आड़ै खामखा कान खाण, खागी गुद्दी में। जै इबकै मेरी गेल फालतू बोलगी ना, तो अच्छी ढाला सुणा के आऊंगी, कदे पाछे तै तू भी फेर बड़बड़ करै। मन्नै यार रोज की कहंस पसंद कोनी, अर इसे कहंस के चक्कर में तो न्यारे होए थे। एक बात बता, तन्नै फालतू बोलणा जरूरी है? जो तन्नै टूम चाहिए वे मांग, अर जल्दी मिल जाएंगी ना, क्यां खातर बोलणा फालतू? ठीक सै तो जाऊँ हूँ मैं, और रोटी घाल के धर राखी है, जाके खा ले, कदे बिल्ली मुंह मार जाए उनमें, फेर दोबारा बनाणी पड़ेंगी मन्नै। अरे बोहिए मैं छोड़ देंदी, बेसुरी, घाल की रोटी ऊपर आई सै। अरे कड़ै पल्लै पड़ गई रै, मेरे कर्म फोड़ने थे के? या भरगी, ऊपर कट्टी पाणी जरूरी थी के, ये परन खिंडेगा पाणी। फिर कर राखी है बंद है, मैं तो नुए देखूं थी, मैं थोड़ी सी खाली है परन, और भरां के इसनै? हाँ। हाय। हाँ। ले वो टूम दे। कौन सी टूम? कौन सी के? जो तन्नै ममता तै दे राखी सै। तू के करेगी टूमां का? क्यां तै मैं किम्मे करूँ जा? किम्मे करूँ? किम्मे का के मतलब हो है? किम्मे का के मतलब? बेचणी काढेगी उननै। तो तेरे धोरै भी तो सै। फेर? और तेरे धोरै तो बूढ़ा बूढ़ी भी है, कदे नू कोनी कहंदे, अगला इन्ना हम ले जावां। तो तन्नै कुची भरी थी पहला, मन्नै तो कही थी मैं राख लूंगी। अच्छा? रहण दे। एक दिन गए थे, दे दिए परोंठे। घणी स्याणी ना रहण दे, आधी बार रोटी मेरे धोरै खा के आओ हो, घणी स्याणी ना बणै, नू क्यूकर बोलै माँ? तो भाज गया आज, रोटियां ताईं का सीर कोनी। बाबू, मैं आड़ै माथा मारण आई हूँ, टूम लेण आई हूँ, वो दे द्यो। ए टूम तो कोनी मेरे धोरै। कड़ै गई तो? टूमां पे तो नू दावा ठोकै है, जुकर घर की बिचरेड़ी बेटी जमीन पे ठोक्या करै। ए, तू तो चुपे रह, मन्नै तेरे तै बातें कोनी करणी। या मेरी सासू, मैं इसकी बहू, मैं इस पै किमे मांगू। आए, इब तो तू भी बहू, या भी बहू, एक और हवा गूठा जोड़े, तीनों बहू होगी, हैं? तम मेरी छाती पे क्यों मूंग दलो हो? तमनै तो मैं फूटी आँख कोनी सुहांदी, बस टूम, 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 टूम है। किसनै कोनी सुहांदी? किसनै कोनी सुहांदी? ए, रहण दे बस, तू भी रोटी देवै ना, जुकर मन्नै बेरा है। तो तन्नै मिल रही होंगी, जिद आवै तन्नै बात, सुणगी? ए, अपणी कह के बाद में करते जाइयो। ले माँ, वो टूम दे दे काढ़ के ना, मन्नै जाणा भी सै। ए, मन्नै कह दिया ना, तेरै समझ में कोनी आंदी के मैं अंग्रेजी बोलूं, कोनी मेरे पे टूम। तो कड़ै गई माँ? छाती पर धर के ले जाएगी के उन्नै? जै जरूरत का टाइम नहीं काम आई तो मो। जरूरत ना के करेगी तू? क्यां में जरूरत पड़ रही है तन्नै? मेरे भाई का ब्याह सै यार, पहर के जाऊंगी। हाँ, चौधर भी चाहिए और साला की सुक्की चाहिए। तो तू म्हारा क्यों घर में बीच में बोलै सै? क्यों कोनी बोलूं? मेरे आंगण में खड़ी है, तेरा बाप का तो कोई ले रखे तन्नै दहेज में यो। तू कित तै लेके आई इस घर नै? तू कित तै लेके आई? मेरा नाम हो रहा है यो। तेरा बाहर ना जाऊं ने, जिद कहिए। मन्नै तेरे गेल माथा ही कोनी मारना। ले, माँ तू दे दे टूम, मन्नै जाणा, क्यों वार करवा रही है? का का कर रही है? मेरी जिंदगी में तो वो घणा रोणा पड़ रहा है। और टूम घरां कोनी, टूम पकड़ा लिया लोन, बैंक में धरी है मैं तो। हाँ, मैं तो ये समझी ना, या क्यों बीच में उछलण लाग रही है? के बात माँ, म्हारा कोनी के, हम कोनी के तेरे बहू बेटे? ए बेटी, म्हारा तो कोई कोनी, जितना हाड पैर चालै है ना, इतने टूक मिले सै। या भी रोटी दो देगी, सुणावै 10 की। थम हो इन लक्षणां जोगे, सुणावेंगे, थारे कुण सा हाड पाट रहे सैं, करके ना खाया जाता। ले, हमनै कहवै है, करके खाण लाग रहे हैं इब लग तो। के करके खा लिया? और तू आगे आइए मेरे बार ना आगे, तन्नै मैं बताऊंगी। ये बे, या के धमकी देवै है, आणा भी पड़ जे। मेरे तो या मरोड़ कोनी बे। मेरा मरोड़ सै। के कहो था? म्हारा तो कोए कोनी। नुए गुलगुले खा रहा है तू, नुए धोले कड्या हांडै है के? ठीक कूंदा तो सवेरे क्यां नै टूट रहा है? सवेरे शाम ताई धंधा फुकवाओ सो, जिद रोटी दियो सो। ओ, बेलदार नहीं लाग रहा है तू। के काम करे पहले तो मन्नै नू बता। डंगर ढोर पायां का माटी नहीं लागे तू। ओहो, डंगर ढोर। तेरे भरोसे डंगर सम रहे हैं। ममता, तन्नै उदन बेरा पटेगा, हम इस दुनिया में तै बिक जांगे। ओ तम जाओ, मन्नै जरूरत भी कोनी इसे की। ए, पाछै लावेगी आंख्यां कै थूक है। है, म्हारा बुड्ढा न्यू करे करदा, म्हारी बुड्ढी न्यू करे करदी। वो तो लोक दिखावा करणा पड़ेगा, वो चाहे इब करवा लियो। हाँ, ठीक है बे, हम सुहांदे कोनी, सच्ची कही है, बुढ़ापा किसे में ना आवै, बुढ़ापा आ जा ना, बहू बेटियां नै माड़े लागण लाग जावां। अपणा करोड़ा किसे नै कोन दिखे, अणनै नीर है तू, धार तू काढे, दोनों टेम जोहड़ पै मैं ले जा, अणनै के जोर आवै सै? देख लिया मन्नै थारे रंग ढंग, नू कोनी बलमाओ। एक काम कर, तसला ठा ले, अर गोबर गेर आ जाके नै। बिना काम की कहे तो आप तै दिखे कोनी, दोनों आंख मीची पड़ी है। ए, मैं यो पाणी भर कर वो गोबर गेर के आऊं री, इतनी हाण में आएगी, इब गेरूं हूँ मैं गोबर। गोबर गेर के नै, अर ठाण भी बुहार दे, भूंडा लागे कोई आ जाए तो बड़ा छोटा। मन्नै ही बता। ले आगन होगी, चार सुण के भी घालैगी। मेरे ती कहिए तू भी, आपके जामा नै ना कहिए। जामा नै के कहूँ मैं, ये बड़े बड़े बोल भी ताए बोले थे। ये बोली जाली, मैं गोबर गेर आऊं, इन खोलां ले जा जोहड़ पै। इन्हें तो खोल के ले जा, ठीक सै, तू भी दाऊं बारी झाड़ी कर लेगी उरे। और धोऊंगी फिर, लाइट भाज जाएगी, समरसी गेल। ले जा तू खोल के। शायद एक जोहड़ में गेर कर बाहर खड़ी कर लिए ना घाम में। घणा टाइम लावेगी तू तो। क्यां तै घणा टाइम लाऊंगी? ले घाल दी मन्नै रोटी, के देखण लाग रहे हैं? नू देखूं हूँ, काल आळी तरियां टिफिन पैक कर रख्या है के? क्यों? रुक जा भाई, बाद में जाइए अपनी ड्यूटी पे तो, पहला मेरी बात सुण ले। अरे नू क्यूकर आओ तम? क्यूकर आओ हो? बाहर ते बोल मार सकै था। ना सुने ढके कम खा रहा। के बात है, मंगते हां के मामी, बाहर तो रुक्का मारांगे। इसती किमे सिखा भी दिया करें, गेल गेल हो रही। या सिखावेगी मन्नै। ये तो सीख्या सीख्या वहाँ पे। तू फालतू की बातां तो छोड़, ये मेरी बात सुण ले कान खोल की। जो ऊपरला किला है ना, 3 साल हो गए उसका टॉपिंग होंदा नै, वहाँ पाणी तो चढ़दा कोनी, 2 मण दाणे होवैं हैं। तो फिर मन्नै ऊंचा करा हो। तो मन्नै गिरवाई माटी उसमें, वो शुरू तै ऐसा है। जिस टाइम बंटवारा हुआ था, उस टाइम नाट जांदे, जद कड़े जा रहे थे? दो भाइयां की बात सै, जब ये आपस में बात करण लाग रहे हैं, तू भी उसमें क्यों बोलण लाग रही है, जब मैं ना बोलदी? इन्नै वे संस्कार मिल तो कोन रहे। तन्नै तो मिल रहे होंगे। अरे तो मैं जदे आराम तै बात करण लाग रहा हूँगा, या बीच में क्यांतर बोलै भाई? अच्छा, मैं बीच में बोलण दीगी, अर या के लेण आई है फिर गेल गेल? आदमियां के बीच में कर लेंदे। आदमियां के बीच में लुगाई कोन बोल्या करदी। एक बात बताऊं के, तन्नै खेत तो देख रख्या होगा अर खेत के हालात भी देख रखे होंगे। जो नीची जमीन म्हारा बांडा रही ना, उसमें 2 साल चोआ खड़्या रह्या था। अरे इतनी नू बेरा पट गया, वा चोआ गई पी, इब मैं नीचे आले पकड़ ल्यूं। उस टाइम पे उन्होंने पाणी भरया था, इसनै ऊंचा खेत दिख गया। इब हमें रोज पलटी कोन मारां, यो ही रखांगे। ये तो क्या था? ये तो जी करे नहीं जिस पासे घूम जावे। मेरी बात सुण ले भाई, बाद में ओड़ा बांगड़ बाजेंगे, मैं खेत में नहीं बड़न दूंगा, पहले बताऊं। तेरे पर जो किमे होना चाहे, तू फोरस गेर ली भाई। आपां तो ओए किला बोवांगे अर तड़कै ट्रैक्टर आला बाहण भी जाएगा उती। तू बाड़ उसमें, हाँ। पानी टिकवा दिए। जाएगा, बोले। बेरा पाट जाएगा तो। टाइम बताओगा, टाइम ताऊ जी, देख लेंगे। टाइम भाई के बताओगा, जब हम बताण लाग रहे, म्हारी ए मान लियो। तो अपणा बींद नै लेके चल जा उरे तै। ये जिस घर में लुगाई बोलण लाग जा ना, ओड़ा नुए होया करे है। यो पजामा है। जिस घर में लुगाई आण लाग जा नी, वो ओड़ा भी काम कोन चल्या करे। और लुगाई तो तू भी बन के आई होगी इस घर में। ए, के भाई, क्यों हो? तू एकला जांदा, गेल गेल हो रहा है इसका। अरे तो या फालतू बोल रही है के? फालतू की बोलण की भाई, हाथ जुड़वा ले, चाहे पैर पकड़वा ले। मेरे क्यांतर पैर पकड़ै है, मन्नै बता दी इधर ती जो बात सै, अच्छी नहीं रहोगी फिर। देख ले, घर में आके धमकी, वो भी हमने। कड़े और जाके दे लियो। धमकी कोन देंदे, आराम तै कमा थे। आज आराम तै मान जा तो यू ऊंचा क्यों बोल रहा है? मेरी बात सुन भाई, 3 साल मन्नै बोली है, इब 3 साल तू बोले। अदला बदली नुए चल लगी। ये अदला बदली कोनी चल रहा है। क्यां तै कोन चल रहा है? कोन चल रहा है, कोन चलण दूं, मैं खुद बोऊंगा। लिखत कोनी हो रही, अक तू ए बोगा उननै, अब ना तेरा नाम चढ़ रहे हैं। कब्जा मेरा है, काम मेरा है, ना मैं छोड़ूं 1 तै लाख, चाहे किसे नै इकट्ठा कर लो और चौड़ा किमे हो जाइयो, मैं उसनै नहीं छोड़ूंगा। कब्जा आले के तो मन्नै हाथ पैर भी टूटते दिखे हैं। ओ ताऊ जी, ज्यादा ना चाल, इन लुगाइयां के मुंह लगना है। आज बेरा मैं नाट के आऊंगी के? हाँ। मैं पूछ्या, बेरा पाड़्या, हाँसी तै 3 बजे की सीधी बस है वृंदावन की। कड़े तो उतरना कोनी आपां नै। गड़ा बुढ़ापा में बैग ढोंदे हांडांगे। सही कहवै है, इसा इसा साधन पाया पाछै तो विंद्रावन जाके ना रामदेव ओड़े खाटू श्याम भी धोक मार आवांगे, है नी? हाँ। आई गई बहू तो। आए ममता, न्यू है, सारी ये जावे है म्हारा आण के, बुड्ढा और बुढ़िया, 15,000 दे दे बेटी। 15,000 मांगे है, 15 रुपये ना मांगती। अर क्या नाम के दे द्यूं? कमा के धरे थे? कमा के धरण आली कौन सी बात सै? 1.5 साल हो गए तेरे सीर में, 6,000 रुपये महीना आले दिन आवैं सैं, सारे ल्या के तेरे हाथ में द्यां सां, 1 रुपया खर्चा कोनी म्हारा तो। तेरे कहे तो खर्चा होंदा ए कोनी, तेरे 6,000 रुपये लियां में 6 दिन भी काम ना चालता। इतने के तो तू होक्के बीड़ी फूक दे है, और तेरा खाणा पीणा रह गया न्यारा। तीसरे दिन कह दे बोले आज मेरी जुत्ती टूट गई। आए, तीसरे दिन जुत्ती किसने तोड़ी है? जुत्ती तो पूरी एक साल में आवे है। और खाणा पीणा बेटी घर के काम करां तो खाण नै और कड़े जावांगे, खाया पिया भी गिणा दिया। वो क्यां नै बेरा सै, आपरली रोटी दीखगी, न्यू कोन दिखै, खेत में काळा बळद की ढाळ कमाऊं सूं। तेरे लोग नै तो न्यू भी कोन बेरा, किन्ने तै पाणी बड़ै सै अर खेत में किन्ने तै फसल उगै सै। और घर का मैं करूं बेटी, तमने तो जोर ए कोनी आ रहा धणी बीरां नै। मेरा लोग आए घरां कै दिन हो गए, पहला तो न्यू बताओ। ये तो फिर ओड़े तो पीसे कमा के भेजै है, बेटा मेरा भी है। फिर मन्ने के तेरा बेटा खोस लिया है? ए बेटी। जै तेरे बेटे के कहे मैं चालूं अर जै वो मेरे कहे मैं चाले ने, तो तमने आड़े ठोड़ कोन था। सुण गी? ए बेटी, धाम पे जावां हां, किमे मेळ्यां में कोनी जांदे, हैं? आजा, बस में बिठा के आऊं। सारा धंधा फूकण लाग रहे और फिर भी आया कोनी, देख। चल। के करे ममता तू न्यू? बस में बिठा के आऊंगी। चल। यो के मतलब सै? अगनो। ममता। चल, चल। ये लिकड़ आड़े तै। बतेरे दिन रह लिए। और आड़े ने मुंह करके सो भी ना जाइयो, लिकड़ जा आड़े तै। ए ममता। आगन हो ले। थारा खातर ए बैठे हैं वे ओड़े वृंदावन में। थम जाओगे थाली लेकर, और जी थम उनकी आरती तार के आओगे। बुढ़ंगड़ां ने बुढ़ापे में भी मस्करी मारण तै मतलब हो रहा थमने, ठीक है? मस्करी कोनी बेटी, बुढ़ापे में तीरथ यात्रा पर जाया करे हैं। तेरी तीरथ कर का, चल, लिकड़ आड़े तै। ले जा इसकी आंगली पकड़ के, और दूसरे ना घर कानी मुंह करके ना सो जियो, नहीं आंख्यां ने काढ़ ल्याऊंगी। बेहूदे घणी। वो पिलसण नहीं रे, अब धंधा फूक रहे ना, इतने तो रखे, थोड़ी सी जरूरत पड़ी कड़े जाण की कह दी ना, तो धक्के मिले सैं। तो स्याणा के करांगे, हैं? मैं तो न्यू कहूँ, निरभाग है या तो जमा ए। कोनी भिड़दा यो गेट, मन्ने न्यू मिस्त्री ने बुला के नीचे करवा दे इसने। या ईंट लागी नी, घणा फर्क पड़ा पावैगा, खोल के देख। आ, पड़ा पावैगा फर्क, हालदा भी कोनी, नीचे टिक रहा यो। के हो गया रे इसका गेट का आज? वो था के पुराणा लठ सै यो, न्यू सेधैगा। म्हारे कुआड़ तो तकड़े पड़े हैं, पुराणे के करेंगे इनका गनाई। उनके तो नए मकान बनवा दिए, म्हारा पुराणी हवेली में गेर दिया। अरे भी इनका ना, इसमें तो बहुत दम बच रहा है। आंदे ये रांडी रोणे यार, एक वहां तो टिकाई की बात कर लिया करो। हाँ तो तू काम बोल तेरा। टिकाई की बात के होगी? बेटा, हाँ, मैं हो ली जमा दुखी। वा ममता न्यू ए लड़े जा है, टेम पर रोटी देंदी नी, नहाण ने पाणी देंदी नी। इब तो हम थारे में रहवांगे भाई। के बात, खुली सरकार है के? जी करे जड़ै रह जाओ, जे तन्नै इतना ही रहना है नी, तो 1.5 साल जो पेंशन उनने दी है नी, वा उरै ल्या। अर जो टूम ठेकरी ओड़ै राखी है तेरी, वे लिया उरै, फेर तो रह जाइए। फेर मैं सोचूंगी राखणी है कि ना राखणी। आए, के सोचेगी? के कहवे तू, पिलसण का स्याब है? पिलसण तो वे ओड़ै रह्या करदी, उसे ने देणी पड़ी। क्यों टुकड़े ओड़ै खाया करदी? अर ढंग तै ना तो वा छोटनी बोली, ना तू बोली, नी तो हमने भी दे देंदे। अर मेरा ओड़ै रहणा न्यू बणा था बेटी, क्यों वो छोरा घरां कोनी रहंदा। अर इब उसने जमा ए कोनी सुहाए, तो वे ज्यां तै आए आड़ै। देख। भाई, बात रही टूमां आली, वो घणी स्याणी लिकड़ी। टूमां पर लोन करवा गी, छाया बनवा गी। हमने तो दोनों ने पागल बनागी, थे तो घणे स्याणे बेटी। तो फिर इब थारा के हम अचार घालांगे, हैं? थारे पल्ले तो किमे कोनी रह्या। तो आगे पिलसण आओगी, वो तो हमने दे देंगे बेटा, तू के जामोड़ा कोनी म्हारा। इब या जो पिलसण आओगी थारी आगे आगे, उस पिलसण में तो थारे खांसी खुर्रियां की दवाई आया करेगी बाबू। हाँ, जो कमाण की भगत थी नी, जब तो उनके गेला लागे रहे, हैं? हैं? उनका जितना तन्ने फायदा कर दिया, उतना तू मेरा फायदा कर देंदा, तो मैं भी आज उन तै ऊपर जा रहंदा, तन्ने सारे तै नीचे रख दिया मैं। अरे तो हाथ गोडे चल रहे, इतना काम तो तेरे भी कराएंगे। मन्ने कोनी करवाने की जरूरत है। अरे इतने चल ले नी, तो कमा के खा लियो थारा, ठीक सै? और भी है नी। कमा के खाण ने ठिकाणा तो चाहिए, ढूंढ में तो रह लिया। ए माँ, सुन ले। ये न्यू कोनी माने। हाँ, मैं लग रहा हूँ नौकरी, और मेरी जो शिफ्टिंग है नी, वा दूसरा स्टेट में होगी, ओड़ै जावांगे हम तो मियाँ अर बीबी। हाँ। आड़ै हमें घर खुला कोन छोड़ां, इस मकान ने दूंगा किराए पे, बिचले में रह लियो, जाओ। अरे बेटा, हमें कोनी रह सकते आड़े, तू किराए पे देगा घर ना, ढंग ते भी राख लेंगे, न्यू कहेंगे भाई माँ बाबू आड़े रहवें। मैं तो मेरे ने फोड़ूंगा, तने के मतलब? हाँ। नहीं आऊंगा मैं। एक बार कह दिया बुढ़िया, तेरे समझ में कोनी आंदी के? हैं? आप ही राजी, मैं तो जाई के धक्के मारूं। इसका मतलब ना रोटी, ना मकान में, इब तो हम धक्के मारो मारे। हाँ, धक्के मारा, और कोई इलाज कोनी म्हारे धोरे। अच्छे कोनी लागदे। कोनी लागदे, मन्ने तो फुट्या कोनी सुहावे तू, सच्ची पूछे तो। अच्छे थारे, सेवा करवाणी कोनी आई तमने, सब किमे फूक दिया उनका बोब्या में। कर्म तो घणे अच्छे थे, फिर मन्ने कोनी बेरा था तू इसे इसे बोल बोलेगा अर इसका बकायड़ा तू इतना निरभाग हो जाएगा, आज माँ के धक्के मारेगा रे। हाँ, बढ़िया काम, बढ़िया बोल। इसी सी बात कह के म्हारे मन पड़वावेगी के? बस जाण दे सुथरी ढाल। स्याणी, किसने कहण लाग रही तू? ठीक सै बेटा, ताम ही बसो, अटकी तेरी देहली कोनी आवां। चल। हाँ, आवेगा दोबारा, मैं बड़न दूंगी तने। बेटा। इसी इसी बुलाए दो एक रंगे। देख, माँ बाप का कुआड़ जड़ की भीतर बड़ गए। स्याणा, करम माड़्या में तो कोई बिच्चा कोनी। देख, अपने तीन बहू, तीन बेटे, अर आज आपां ने रहण ने ठिकाणा कोनी, अर दो बखत की रोटड़ी कोनी। ये इसे इसे बेटे होण तो अच्छी, बांझ रह जाए तो ठीक थी, बिना ही औलाद शायद ले आ रहे। या तो फेर समझ में आवे है ने, जब तो घणे चायां ते जामे थे, कुण सा के किमे हो जांदा ने। मेरा न्यू रात की नींद अर दिन की भूख उड़ जांदी, ठा के डॉक्टरां के न्यू भाजी हांडदी। अर आज देख, इनके भामें चाहे मरां, चाहे जीवां, उड़े उसने धक्के मारे आड़े इसने। कोई नहीं, उस तीसरी को जाके देख लिया, दिखा। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ। देख्या ही ना, के कहा था उस दिन? थारी जिसी औलाद है, आज या औलाद बदल गई। वाह औलाद सै, गोबर खाण आए हो उरे। राह देखो अपना, खर्चा का घर है। पीसे देण के मारे तो तमने बड़ने दिखे हैं। अर जद ये तारा ठोकर मार दे, जब छोड़ना कहीं सर क्या हो। अरे बेटा, हम कौन से खजाने दाब रहे हाँ? क्यों बुढ़ापा में हमारी परीक्षा लेण लाग रहे हो? अरे क्या तो दुश्मन हो गे रे तम सारे के सारे। ये दुश्मन थे कोनी, तैं बनाए सैं। तेरे बोल, अणी जो कही ना वाए मानी तैं। अर आज देख, अण कन रहण ना ठिकाणा सै, अर अपणे कन कोई ठिकाणा कोनी। सारी जमीन धरती अण का नाम करवा दी तैं। तमने यहाँ आपस में एक दूसरे की कमी काढणी है ना, तो या गाल घणी ए बड़ी है। बोले और आ रहा, आंगनबाड़ी कोनी खोल रखी उरे, खाओगे और मुंह चाल आओगे। कड़े जावांगे बुढ़ापा में रे, कर ले काम कर। आंगन न करा ना इन्ना, चलो ना। सरक जाई बे, वो बुढ़ा जा लिया तेरे। चल। अरे इबका है ना, ये न्यू दिख जा गेट पे है, गेट ना खोल दिए, नहीं तेरे टाकणे मैं काट दूंगा। ठीक सै। काले सर की आई जब ते छोरा तो लाचार हो गया, माँ बापों ते न्यारा होना कैसा अत्याचार हो गया। जन्म देणिया दुश्मन हो गए, घरवाली ते प्यार हो गया। जन्म देणिया दुश्मन हो गए, घरवाली ते प्यार हो गया। जन्म देणिया दुश्मन हो गए, घरवाली ते प्यार हो गया। दुनिया में रीत चली अलग। कित्ते जाओ सी, इस गाम में नहीं रहूंगा इब मैं। तन्ने मेरे गेली चालना है ना, तो चाल। अर जै इब भी न्यारा पाटना है ना, तो मेरे भामें कित्ते जा सी। ना, तेरे बिना। बुआ, फूफा। हाँ, ठीक है बेटा। ताम इन्ने कित जाओ हो? कित जावां बेटा, म्हारा कोई ठिकाणा कोनी। ठिकाणा क्यां कोनी फूफा? के बात होगी? बेटा, तीनवां ने धक्के मार दिए, इब हम जमा कंगाल होके चाले हैं। बुआ, मैं समझ्या कोनी, कहणा के चाहवै तू? अरे समझण की मैं बताऊं के, अर तेरी बुआ मेरी एक नहीं मानी। जब उन छोरियां न्यारे करे ना, मैं इसने न्यू कही थी, अपना हक रखांगे। फिर ना, न्यू बोली, आप इन के करना सै, दो रोटी चाहिए, सब किमे उनका नाम करवा दिया। और आज धक्के मार के उन्हें हमने काढ दिए। भाई, मेरी बात सुनो, हमें म्हारा हक राख भी लेंदे, अरे कमा के किस खातर धरां? अरे म्हारे बेटी नहीं, म्हारे और नहीं, तीन ये थी, इन्हें ने देना था। मैंने सोची पहले ये नाम करा दूं, रोटी इन्हें ने देनी है बेटा। अरे उस हक की सौ मरोड़ थी, जीवां री तने रोटी दे रही है। बुआ, यो कलयुग है, इसमें माँ बाप की सेवा कोनी करदे, रुपयां की सेवा करे हैं। वे थारे धोरे सैं कोनी, तो उन खातर क्यां तै माँ बाप तामी। वाह, बन गई बेटा। अर बुआ, तामी चिंता ना करो, मैं तो ऊँ आ गया था। अर मेरे सेती चालो, मैं करूँगा थारी सेवा। अरे मेरे न्यू समझ में कोनी आई आज ताई, म्हारी गलती के सै? गलती या सै फूफा, थामने सारी जमीन उनका नाम करवा दी। ना बेटा, बहू तेरे भी आ रही है, हम तो किते आश्रम में बिक जावांगे। ना बुआ, इसी बात कहने की जरूरत कोनी, थारा घर सै वो। अर जिस दिन थामने नू लाग जे कि वो म्हारा घर कोनी, पराया है, तो मैं नू सोच लूंगा, मेरे माँ बाप ने मेरे ती संस्कार कोन दिए। बुआ, थामने इब ओड़े रहना है। अरे देख, अरे देख तू, एक तो अपणा आली औलाद अर एक इस छोरे के संस्कार। संस्कारां में तो स्याणा आपां ने भी कमी कोन छोड़ी थी, पर के करां, जमाना ऐसा है, सारे बदल गए, अपणा आले भी बदल गए। चल ठीक है, यो सही है तो इसके धोरै रह लेंगे, यो के बिगाना है, यो भी मेरा भतीजा। बुआ, जो होणा था वो हो लिया। ताम चालो, याड़े क्यों खड़े हो गाल में? के देखा बुआ? किमे कोनी हो रही बे। भाई समझदार।